अरे सुणे सै के? हाँ, के हो गया? अरे खेत में जाणा सै, किमे सीत राबड़ी ल्या दे। 2 मिनट रुक जा, पहला रमेश खातर दूध ताता करूँ सूं। रे रमेश कित जावेगा? उसने तो आड़े रहणा है ना। कित जाऊगा मतलब? बास्यां नै वो प्या ल्याया, जवार की बरोटी बो ल्याया, और कित जावेगा? अरे फिर मैं के नाटूं सूं, कर दिए, मन्ने खेत में जाण नै वार हो सै। 2-4 मिनट रुक नी जा? अरे वो भी तो रुक सके सै ना। क्यों रुक जाए? तू नी रुक जाए? पहला उसके खातर दूध ताता करूंगी, वो आण नै हो रह्या सै, ठीक सै? कसूती लुगाई सै भाई, देवर तै इतने लाड करे सै अर खसम का ध्यान ना रहता। क्यां का ध्यान ना रहता भाई? अरे मेरा ध्यान और किसका? कौण रे? तेरी भाभी। अच्छा, या बात सै तो। हाँ। अरे तन्ने अपणी भाभी तै इसी कौण सी घुट्टी प्या राखी सै जो सारी हाण तेरे लाड करे जा सै? भाई, मन्ने तो इसी कोई घुट्टी ना प्या राखी। प्या राखी सै घुट्टी, अर ना बताऊं, बता के करेगा? अच्छा ना बताओ, मन्ने थारे देवर भाभी के बीच में बड़ना भी कोन्या। अरे इब तो ल्या दे मेरे खातर राबड़ी। 2 मिनट और रुक। 2 मिनट और? घोलण में भी तो टाइम लागेगा। भाभी, दूध और सै के? सै, पर कच्चा सै, ताता करूं? ना ना, रहण दे। ना ना, रुक, 2 मिनट में कर ल्याऊं। ना, रहण दे भाभी, थोड़ी बार में रोटी खा ल्यूंगा। रमेश, तन्ने काल थोड़ा है पिया था, मन्ने जाकर कहा थोड़ा गरम करया सै, बता करूं के और? ना ना भाभी, रहण दे। अरे जिब यो नाटण लाग रह्या तो क्यों हांगा कर रही सै? हाँ, आपने बड़ा बेरा सै, या ही उम्र तो सै खाण पीण की, इसमें ही रोका टोकी कर रह्या सै। भाई रमेश, बताइए, मन्ने कदे रोका टोकी करी सै? भाई, मन्ने तो बेरा नी। रुक जा 2 मिनट, ल्याऊं सूं तेरी राबड़ी। फेर 2 मिनट, दोनों की एक सलाह हो रही सै। हे मेरे माँ बाबू, जो थम मन्ने जिम्मेदारी सौंप के गए थे, उस जिम्मेदारी ने मेरे तै घणा या निभा रही सै। हे मेरे दाता, मेरे परिवार की खुशियां न्यूए बरकरार राखिए, किसे की नजर ना लागण दिए। चौधरी साहब। बोल भाई। जो हमने डोला बांधा था ना, वो आपके भाई ने सारा का सारा काट लिया। क्यों काट लिया? काटे तो गए, उनकी जमीन में नहीं आवे है। हरामजादे, इब तू बतावेगा मन्ने के सही सै के गलत है? किसे काम के नहीं सो तम, एक भी काम बस का नहीं सै थारे। हम के करां, यो तो आपका आपसी मामला है, आपके परिवार का। अरे कुण सा परिवार है? मैं कोन्या मानता परिवार ने। आया परिवार आला, उनका बाबू न्यारा, म्हारा बाबू न्यारा। चौधरी साहब, फिर भी दादा तो एक था। तू फालतू ना बोले, ना फेर पिटेगा मेरे पे। कह दी ना जब मैं नहीं मानता उसने परिवार। और तू चाल मेरी गेल्या, मैं देखूंगा क्यूकर डोले ने काट लेगा। चल। चलो। अरे तू यो के करण लाग रह्या सै? अरे करमे, तेरी तो जमा ए शर्म भाज रही सै। तेरा भाई सूं, वो भी बड्डा, और तू न्यू क्यूकर बोलण लाग रह्या सै? हो रह्या है भाईचारा। तू न्यू बता, तन्ने वो डोला क्यूकर काट्या? अच्छा, वो डोला तो वो तू बणा के गया था, मैं तो न्यू सोचा ट्रैक्टर आले ने बणाया सै। हाँ, मन्ने करवाया सै, पर तन्ने काट्या क्यों? अरे, सीध तो देख लेता, देखिए कितना भीतर आ रह्या सै। पुराणा डोला तो दिया मिटा अर नया बणा दिया। पुराणा था ए गलत। अरे गलत ना था, अर जै तन्ने गलत लागे सै तो बात कर लेते, नाप तोल करके सही कर लेते। तन्ने अपणे आप क्यों करया? अर कोई नाप तोल की जरूरत नहीं सै, मन्ने डोला काट दिया था, काट दिया। या तै गलत बात सै, न्यू थोड़ी होया करे। हाँ, मन्ने करवाया सै, सही हो अर चाहे गलत हो। भाई, किमे ना धरया इन बातां में। ना ते, ना ते के कर लेगा तू? ओ हेलो, के बात होगी भाई साहब? अरे कुछ ना, इन्ने वो डोला गलत बणवा दिया था, मन्ने वो काट दिया। मेरे भाई ने ठीक करया, पर तन्ने गलत क्यों खींच्या? तू घणा ना बोले, तू छोटा सै, तेरा कोई काम नहीं सै बीच में बोलण का। ठीक है भाई, मैं थारे तै छोटा सूं, थम मेरा मार सको सो, धमका सको सो, और जो मेरा भाई ने उल्टा बोलेगा ना, उसने मैं नहीं छोड़ूंगा, समझ गया? ना ते के कर लेगा तू? फेर मैं देखूं कोनी अक मेरा स्यामी कुण सा है, बड्डा सा के छोटा। रहण दे, तू किमे ना करे, तेरे बस का सै किमे? बाबूजी, चलो घरां चालांगे, के धरया इन बातां में, चलो आ जाओ। चल। ले जा, ले जा इसने। भाई, तू क्यों बोल रहा था? मैं उसतै बात करण तो लाग रहा था। भाई, आपके स्यामी जो बोलेगा ना, मेरे तै ना देख्या जावै, मेरा दिमाग सटक जा सै। भाई, तू दिमाग नै काबू में राख्या कर, मेरा कोई कुछ नहीं बिगाड़ सकता। भाई, बिगाड़ भी क्यूकर देगा? आप तै पहलां मैं मरण मारण त्यार सूं। बस, बस, इब तू न्यू बता, आड़ै के करण आया था? बस भाई, आगी जी में अक चाल खेत का गेड़ा मार आऊं। भाई, इब तू घर नै जा, आराम कर ले। जै तेरी भाभी नै बेरा पाट गया नै, मेरे जी नै कलेश कर देगी। भाभी तै तो भाई मैं बताऊंगा अक मेरा भाई मेरे पै काम करवावै सै। अरे भाई, घर नै क्यूं साका करवावै सै? सांझ नै मन्नै रोटी भी ना मिलेंगी। जा, घर नै चल्या जा। ठीक सै, जा सूं भाई। तेरी इसी तिसी होती जो तू मन्नै उड़ै तै खींच ल्याया। चौधरी साहब, और आपनै लड़ण देता के? मैं आप देख लेता उननै। चौधरी साहब, उसनै तो देख लेते, पर वो एक और लुंगाड़ा आ गया था, उसका के करते? अरे, देखी जानती जो होणी थी। चौधरी साहब, बावले ना बणो, अर वे दोनूं एक हो जाए ना, जब वे किसे के काबू में नहीं आते। तो क्यूकर आवेंगे? जब वे दोनूं न्यारे पाट जावेंगे। मतलब? मतलब चौधरी साहब, हांगे का नहीं, अकल का इस्तेमाल करणा पड़ेगा। रै तै करै नै, करता क्यूं ना? कै दिन हो लिए, मामा कै जा रह्या था। चौधरी साहब, बस मैं तो आपके इशारे के इंतजार में था। इब मिल गया इशारा, इब कर ले, के करेगा? बस देखते जाओ मैं के करूंगा। हाँ, के दिक्कत सै तेरै? अरे भाई साहब, दिक्कत के, मेरे पाँव में दिक्कत सै, अर मन्नै बिठा ले चाल नै। क्यूं, और सवारी कोनी मिली तन्नै? ओहो भाई साहब, आप तो नाराज हो रहे हो, गलती करी करमे नै अर छो मेरे पै तार रहे हो। फेर सै भी तो तू उस्से का चेला। अरे के चेला हूँ, मेरी तो मजबूरी सै, उस पै कुछ पीसे उधार लिए थे, अर इतने वे नहीं उतरेंगे ना, इतने भाई जी हजूरी करणी पड़ेगी। गरीब आदमी सूं, के करूं? अच्छा। और के बाबूजी, जब मन्नै उसके धोरै काम ना करया ना, वो मन्नै बर्बाद कर देगा। भाई साहब, मैं तो फंस गया, वो तो मेरी इज्जत खराब करण की धमकी देवै सै। इब मैं कित जाऊं, आप बताओ। अरे ठीक सै, ठीक सै, रो मत नै। भाई साहब, उस दिन भी उसनै मैं ही पकड़ के ले गया था, अर उसनै घरां जाके मेरे तै भूंडी भूंडी गाल भी दी अर मेरै मारे भी। फेर भाई, तू उस धोरै क्यूं पड़्या सै रै? बता दी ना भाई साहब, मेरी मजबूरी है। चल ठीक सै, बैठ। न्यू बता, कित चालैगा? भाई, शहर तक जाऊंगा बस। चाल बैठ। भागवान, सुणै सै के? हाँ जी, बोलो। अरे वो रमेश ना दिखता, वो कित जा रह्या सै? वो तो शहर में जा रह्या सै। शहर में जा रह्या सै? अरे बता के नहीं जा सकै था? मन्नै भी किमे खाद बीज मंगवाणा था। फिर पहलां नहीं बता सका था? ल्याता, के नाटै था? फेर भी बाहर जाण तै पहले एक बार बताण का तो फर्ज सै ना। ओहो, चल्या गया, मेरे तै बता के जा रह्या सै वो। तू फोन कर ले उसके धोरै, ल्यावैगा आती हाणा वो। ठीक सै, मिलाऊं सूं। फोन भी ना ठाता, बेरा ना कित बिजी हो रह्या सै। मोटरसाइकिल चलाता होगा, उसमें ना बेरा लाग्गै। अच्छा, मोटरसाइकिल भी लेके जा रह्या सै? जै मोटरसाइकिल आड़ै होंदी तो मैं ही ल्याता। क्यूं परेशान हो रह्या सै? कर लेगा फोन। छोटी छोटी बातां क्यूं बतंगड़ बणाया करै? अरे यार, के बतंगड़ बणाया सै? आज खाद बीज ल्याणा जरूरी था, वा धरती सूखण लाग री सै, फेर पाणी देणा पड़ ज्यागा। ठीक सै, दुबारा मिला ल्यो, ठा लेगा। अरे कित जाणा है तन्नै? बस आड़ै अगली गली में घर सै, ओड़ ताईं छोड़ आवैगा के? कितनी दूर सै? बस थोड़ी ए दूर सै। चाल भाई। हाँ, रोकिए जी, रोकिए। यो है मेरी साली का घर। आ जाओ, किमे चाह पाणी। अरे ना ना, मन्नै वार हो, मैं जाऊँ। ना ना ना, आ जाओ, गर्मी घणी हो री सै। किमे पाणी तो पिए जाओ, आ जाओ। चल ठीक सै तो। आ जाओ, आ जाओ। या है जी मेरी साली शीला। जीजा राम राम। आप तै करे है जी। राम राम जी, राम राम। आ जाओ, बैठो आप। हाँ जी भाई साहब, किमे ठंडा लोगे कि चा बणवा दूं? चा? अर इसी गर्मी में? ना भाई ना। कोई बात ना, चलो ठंडा ही मंगवा दूं। हो रहा ठंडा भाई, न्यू कर एक गिलास पाणी मंगवा दे। ठीक है। भाई साहब, आड़ै मेरे साढू नै फैक्ट्री ला राखी है अर वो 2 साल पहले गाम में तै आया था। आज परमात्मा की दया तै सारी चीजां की मौज सै। भाई साहब, ढंग सिर बैठ जाओ ना, ऊपरां नै पास में आके, अपणा ही घर सै। ले भाई। जीजा। अच्छा। भाई साहब, यो के सै? अरे भाई साहब, पी लो, गर्मी हो री सै अर ठंडक सी मिलेगी। ना भाई ना, अर वो भी दिन में, कद्दे भी नहीं। लो ना भाई साहब, बीयर का भी के पीणा, दो बार मूत्या अर बाहर, पी लो, ठंडक सी हो जाएगी। पी लो जी, देह की गर्मी निकल जाएगी। पर न्यू सुक्की? और क्यूकर? आपका दोस्त शर्मावै बहुत सै। हाँ भाई साहब, शरीफ सैं। ये म्हारे गाम के बड्डे जमींदार सैं। अच्छा, फिर तो सेवा पाणी में कसर नहीं रहणी चाहिए। आप शुरू करो, मैं सलाद ले आऊं। ठीक सै रमेश, ले भाई। मन्नै रमेश धोरै फोन करे कितनी वार हो ली, ईब तक उसका को जवाब नी आ लिया। बेरा ना कित उलझ रह्या सै, अर इब ताईं घरां भी ना आया सै। के हो गया? क्यूँ परेशान हो रह्या सै? अरे के परेशान हो रह्या सूं, देख ले उस रमेश नै, ना तो उसनै जब फोन ठाया अर ना पलट के जवाब दिया। बेरा ना कित फंस रह्या सै। ओहो, किमे काम करता होगा, फेर दुबारा करके देख ले। ले, इब यो पहुँच तै भी बाहर बतावै सै, इसा बेरा ना कित बैठ्या सै। कोई ना, मिल ज्यागा फोन, क्यूँ परेशान होवै सै? चा बणा ल्याऊँ? के कही? चा बणा ल्याऊँ? इसी भुंडी गर्मी में चा बणा के प्याओगी? भाई साहब, मैं न्यू कहूँ हूँ, आप भी आड़ै ए काम कर ल्यो। के धरया है गाम में, खूब पैसा कमाओगे। भाई, के काम धाम करणा सै, गाम में भतेरी जमीन सै। अर भाई रह काम धाम करण नै, मन्नै के जरूरत सै? अरे भाई, कद ताईं करेगा? सारी उम्र तो खुआवै ना, करणा तो खुद ए पड़ेगा। अरे ना भाई, मेरे भाई जिसा भाई कोनी, मेरा भाई तो देवता सै, देवता। इसका साढू भी यो ही कहा करै था कि मेरा भाई देवता सै। धीरे धीरे फिर अपणे रंग दिखाणे शुरू कर दिए थे। कदे इस काम में कमी, कदे उस काम में कमी, रोज कलेश करै था। आखिर में घर से ही काढ दिए। अच्छा? और के, मैं झूठ बोलूं सूं? घर धरती में भी हिस्सा ना दिया। आखिर में हमने केस करणा पड़ गया। रै या सही कहवै सै, वो माणस खूब बढ़िया था, सारा गाम बड़ाई करया करता, पर लुगाई के चक्कर में आकै इसा काम कर दिया के छोटा भाई धक्के दे कै बाहर काढ्या। अरे किसी बात करै सै, मेरा भाई अर भाभी तो कति देवता सैं। इतने ही सैं, इतने आपका ब्याह ना होता, फिर देख लियो। इसा तो कदे हो ही ना सकता। होण नै तो बेरा ना के हो जाया करै, फिर भी माणस नै अपणे आगे की राह देखणी चाहिए। हम तो यूं चाहवैं सैं, जैसे म्हारी गेल हुई वैसे थारी गेल ना हो। अरे ना ना, मेरी गेल इसी कुछ ना बणै। चलो, भगवान करै ऐसी ना बणै, फिर भी ध्यान रखणा चाहिए। भाई, मेरा एक बार फोन आ गया, मैं दो बात कर लूँ। देखो जी, आप मन्नै शरीफ आदमी लागो सो, इसलिए मैं आपसे कह रही हूँ, अपना काम पक्का कर लो, कल को धोखा ना खाना पड़ जा। फिर तू मेरी इतनी टेंशन क्यों ले रही सै? लेणी पड़ै सै जी। वो बाथरूम कड़ै है? वो रहा सामने। ओके, मैं 1 मिनट में आया। नशे हो गए के? ना ना, इसी कोई बात नहीं सै। चलो, मैं लेके चलूं। ना, मैं आप चल्या जाऊंगा। के हो गया? लगता है बाबूजी के ज्यादा चढ़गी। अच्छा। हाँ, यो तो अपने घरां भी ना जा सकता। कोई बात ना, घरां के इसकी बहू बाट देखे सै। उठो जी, कब ताईं सोओगे? उठो जी। हैं? लो, चाय पी लो। मैं आड़ै? हाँ, रात को लेट तक पिए गए, जाण की हालत में थे नहीं आप, इसलिए यहीं सुला दिए। ओहो, या के बणी? कुछ ना बणी, हो जाया करै। आप चाय पी लो, नहा धो लो, मैं नाश्ता बनाऊं सूं। अरे ना, भाई भाभी बाट देखते होंगे। ओहो, क्यूँ इतना डरा करो? कुछ ना हो। बराबर का हकदार सै, तन्नै अपनी जिंदगी अपने तरीके से जीने का पूरा हक सै। अरे ना, मैं जा सूं, जाण दे मन्नै। एक गिलास पाणी ल्याइए। अरे वो रमेश आया कि ना? ना आया। रुक गया हो किसी यार दोस्त धोरै, क्यों भड़क ले रहे सो? ये ठीक काम सै उसके? अरे कम तै कम फोन तो कर सकै था, यो छोरा हाथां तै लिकड़ लिया। ले, यो आ गया बाबूजी। रमेश, काल तै तू कित था? भाई, वो काल। रमेश, तेरी या बात गलत सै, ना तो तू बता के गया अर ना तन्नै कोई फोन करया। भाभी, काल फोन बंद हो गया था। अरे बंद हो गया था तो चालू भी तो हो सकै था, पर तन्नै इस घर की फिक्र ए कोन्या, तू सारी उम्र न्यूए आवारा हांडैगा। ना, इसी बात ना सै भाई। तो फिर किसी बात सै? भाई, हम तेरे लाड करां सां, इसका मतलब यो कोन्या अक तू कितै कितै हांडैगा अर जित तेरा जी करैगा उड़ै जागा। इसका मतलब तो यो हो गया, तू हमनै किमे समझता ए कोन्या। रमेश, तेरे ऊपर मन्नै डांट सुणनी पड़ रही सै। फिर मत ना सुणै, क्यूँ सुणै सै? अर आप अपणी लाग रही सै, मेरी तो कोई सुणता ही नहीं, डांट सुणन लाग रही सै। रमेश, तू मेरे स्यामी बोलै सै? हाँ, बोलूं सूं, बता के करैगा? रमेश, बड्डा भाई सै तेरा यू, शर्म कर ले किमे, स्यामी बोलण लाग रह्या तू। हो री सै शर्म, इब तो तोड़ होगा किमे ना किमे। मैं नाटूं थी ना, अक डांट मत मारिए। अच्छा, इब कहूँ भी कोन्या, डांट मार दी तो के हो गया? मैं उसनै पीट भी सकूं सूं और उसकै डांट भी मार सकूं सूं, इतणा तो हक सै मेरा। उसनै भी सोचणी चाहिए, बेरा ना कित चाल के गया सै। मैं कहूँ थी ना आपसे, दिखा दिए ना उनने अपने रंग। रे भाई तो बोल्या ए बोल्या, भाभी भी बोली। मन्नै उस पै इतना भरोसा करया पर। पर के, कोई ना है भरोसे के काबिल। समझ में नहीं आ रही, के करूं? करना के सै, न्यारा होण में ही फायदा सै। के मतलब? न्यारा होके मैं के करूंगा? न्यारा होके अपना हिस्सा ले ले। और रही काम की, आड़ै बहुत काम सै, तू टेंशन ना लेवे, मैं सूं ना। अच्छा। हाँ, सोचे मत ना, जितनी जल्दी न्यारा होगा उतना ही फायदे में रहेगा। इब फेर फोन ना करै, बेरा ना इस छोरे के के हो रह्या सै? मन्नै के बेरा जी, घरां तो ठीक ठाक रह सै, दिक्कत ए ना दिखती। दिक्कत? दिक्कत तो थारै हो रही है मेरे नाम की। रमेश, तू दारू पी के आ रह्या सै के? हाँ, पी के आया सूं। दुनिया पीवै सै, मन्नै पी ली तो तेरै के दिक्कत होगी? रमेश, तू ये काम सही नहीं कर रहा है। और ऐसे सही गलत? अरे, मन्नै फैसला कर लिया सै, मन्नै थारे गैल नहीं रहना। रमेश, तू पागल हो गया के? जै तन्नै फेर इसी बात कही तो? तो के मारेगा तू मेरे? मार के दिखा, अपने हक खातर लड़ूं सूं। एक बार मन्नै फैसला कर लिया ना, न्यारा तो न्यारा। रमेश, मेरी बात सुण, आराम तै बैठ, आराम तै बैठ के बात करांगे। हट, वो नहीं बैठना मन्नै। रमेश, तू इसी किसी दारू पी रह्या सै, जो तन्नै अपने पराए का भी होश कोन्या? हाँ, पी रह्या सूं, बोल तू के करेगा? अरे, के रोला कर रहे हो भाई साहब? अरे रमेश, क्या रोला कर रहा भाई? ओ भाई, म्हारे घर का मामला सै, थम बीच में ना बोलो। कोई बीच का मामला नहीं सै, ये म्हारे बीच में कुछ नहीं रह रहा। मन्नै फैसला कर लिया, मन्नै न्यारा होणा सै। भाई रमेश, न्यारा होणा तै आराम तै घरां बैठ के फैसला कर ल्यो, रोळा करण में कोई फायदा नहीं है। अरे कित का आराम, मन्नै फैसला कर लिया, मन्नै न्यारा होणा सै। काम करूँ मैं, अर जिसे लेवैं ये। घर धरती में मेरा भी तो हिस्सा सै, अर ये मालक बण रहे सैं। भाई रमेश, इसी बात ना करे मेरे भाई। देख यो सारा गाम खड़्या सै, इन सब नै बेरा सै के माँ बाबू के जाए पाछे मन्नै तेरी किसी परवरिश करी सै। तू पढ़ाया, लिखाया, सारे काम करे, कदे काल नै या दुनिया न्यू ना कह दे के माँ बाप के जाए पाछे भाई भाभी नै भाई की कदर नहीं करी। फेर तेरे मन में या बात क्यूकर आगी भाई? करा सै तो अपणी कमाई तै करा सै, इसमें मेरा बराबर का हक सै। रमेश, तेरा आज हो के रहा सै? कुछ ना हो रहा, कह दी ना मन्नै न्यारा होणा सै। भाई रमेश, मैं तेरे आगे हाथ जोड़ूं सूं, तेरे पाँव पकड़ूं सूं, इसा ना करे। फालतू नहीं, मन्नै एक बार कह दी ना, अपणा हिसाब किताब कर लो, फालतू ड्रामे मत ना करो। देख्या ना मेरा कमाल, कर दिया ना एक झटका में फैसला। अरे ओ, तन्नै के करया सै? जो कुछ करया सै, शीला नै करया सै। अच्छा, और इस धोरै उसनै ल्याया कौण था? मान गया, मान गया तेरी बात, पर एक बात सै, मेरे काळजे में इब सीळक नहीं पड़ ली सै। और क्यूकर होवेगी चौधरी साहब? वो न्यारा होण तै अपणा हिस्सा लेगा। अर ईब उसतै वो हिस्सा तन्नै हासिल करणा सै। अच्छा। इस काम में तो शीला माहिर सै, घबराओ ना, इसा काम कर दूंगी, अगला पाणी भी ना मांगेगा। अच्छा, तो या चाल थी इनकी। ओ, आप आओ, आओ, बैठो, बैठो। चुप, जहरीली नागिन, तू न्यू मन्नै डसणा चाहवै थी। असल में तो मैं बेवकूफ था जो तेरी चाल नै नहीं समझ्या। अक एक लुगाई अपणे घरां बैठा के मन्नै दारू प्यावै सै, मेरी सेवा करै सै, किमे ना किमे मतलब तो होएगा। मन्नै के करया सै? तन्नै, तन्नै नहीं, थम सारां नै करया सै। अर थमनै तो मैं पाछै देखूंगा, पहले मैं अपणे देवता समान भाई भाभी नै संभाल ल्यूं। बेरा ना उनका क्या हाल हो रहा होगा, एक एक नै देखूंगा। या के बणी रै? अब के होवेगा? सुणो जी, न्यू क्यूं कर रहे सो? आप इतने बड़े स्याणे समझदार सो। सारा स्याणापण बड़प्पण माट्टी में मिल गया। हमनै रमेश तै के उम्मीद करी थी अर उस खात्तर के के सपने देखे थे, वो सब क्याहें नै मिटा के चल्या गया। सुणो जी, मेरा मन गवाही दे सै, रमेश इसा नहीं कर सकता। वो किसे की सकाई बकाई म्ह आ रह्या सै अर वो उल्टा आवेगा। सही कह भाभी तू, किसे नै मेरी बुद्धि भ्रष्ट कर दी थी। रमेश। हाँ भाई, मन्नै माफ कर द्यो, मेरे तै बहुत बड़ी गलती होई सै। भाई भाभी, मन्नै माफ कर द्यो, माफ कर द्यो मन्नै। रमेश, किसे बड्डे स्याणे नै न्यू कही सै के सबेरे का भूल्या सांझ नै घर आ जा तो बहुत बड़ी बात हो सै। अर म्हारे खात्तर खुशी की बात तो या ए सै के तू उल्टा आ गया। हाँ भाई, इसी गलती मैं जीवन में कद्दे नहीं करूँगा। मेरी खात्तर आप ए भगवान सो, माफ कर दो मन्नै। अर थम भी सुण लो भाई, या दुनिया भाईचारा बिगाड़न के चक्कर में रह्या करै। किसे के कहे म्ह आके अपणा भाईचारा ना बिगाड़ियो। भाई भाइयां का रिश्ता विश्वास पे टिक्या हो सै, कदे भी इस विश्वास नै ना तोड़ियो। भाई, मैं इब पाछै थम दोनुआं नै छोड़ के कित्ते नहीं जाऊंगा, मन्नै माफ कर द्यो।